जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जे तिवारी जी, हम अंकित तिवारी सबको के प्रणाम करते हैं और एक बार फिर से आप लोगों का स्वागत है आप लोगों का भाषा वाले रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन एंड ब्लॉग में। दो गाना तो आप लोग बैक टू बैक देख ले जाओ। मैं आप लोगों को बात बताइए कि यहाँ के रिएक्शन लेट हुए कारण का हमारा वैक्सीन लगा रहे और थोड़ा तबीयत डाउन रहे और एगो रिएक्शन कोई हो रही तो ब्लॉग आ गई तो और तनी मंथूर हो गई। तो बाकी चली लेके हाजिर बन जा बबुआ के खुश कर दो जौन की एक ही गाना बाटे, एक ही पंच लाइन, एक ही मुखड़ा हमने के भोजपुरी के दोनों स्टार लोग गा दे रहे। तो कई को लोगों में लेके विवाद करते लेकिन हमारा मजा है एक चीज के दोनों गायक के आवाज में सुने के मिला, दोनों आदमी के अंदाज में सुने के मिला। अब दोनों आदमी के वीडियो भी आ रहा है, खुशी के बात ऐसा मौका बार बना देखी लड़ाई के भेनू अच्छा आदमी लड़ाई के भेनू अच्छाई में कन्वर्ट कर देवे के चाहिए। तो रउआ लोग भले के का करते हैं, हमारा तो मजा आ गेला, सच कहत नहीं हमारा मजा आ गेला कि दोनों आदमी के आवाज में दोनों गाना हम खूब सुन रहल बानी। ऐसे कहूं हमारा कहीं तो तनी अच्छा लगा केहू गाई पर सुन ले जाई आरा में दोबारा तनी ऐसा तो लागबे करेला। तो आरा में दोबारा अइबू ना बबुआ के खुश करके जइबू ना। ई गाना आ गेल बाटे जौन की गाना जौन लोकेशन पे भैया शूट भइल बा, वो लोकेशन पे हम एगो वीडियो स्टूडियो शूट केले बानी। हम गए खाली तो हाथ जोड़ के भैया रिक्वेस्ट कर ले तनी बताओ तनी के गाना का आप लोग जरूर सुनम जा। हमार गाना बा उठ बरसीला ऑफिशियल चैनल जीजे तिवारी ऑफिशियल पे रिलीज भइल बा। सेम लोकेशन आपके देखे के मिली हुई है के साथ जी शूट कइले बाड़े। और बता दे तनी का बाटे एक और हमार गाना बाटे कि फिर भइल कूलर से या ऐसी लगवा दी। दोनों गाना का तनी प्यार आशीर्वाद के दिल के कोना में तनी ऐसा जगह दे दी जाए भैया। तो चलिए रिएक्शन शुरू कर जब देखो जगह बर्दाश्त आपके जानते ना कि भाई बर्दाश्त करेला देखेला ना जब तक आप लोग के सामने ना देख ली बाद ही हम दोबारा तेवरा देखम जौन गाना अच्छा लगेगा। देखो जब यारा में दोबारा में ऐसा क्या बात बा। तो रिएक्शन शुरू कर जाओ। भाग जब फोटोवा हम देखले रही गाड़ी थी आजकल धमाल में पहले बड़े बच्चे कर आजकल का बहुत पहले अमिया संग्रानी जी के साथ काम भी पहले मैं लेकिन सेम लोकेशन हमारा सब देखा अलीपुर जगह बहुत जाएगा। हमारा जवानी के कहानी बड़ी यार बा कोना राना तार के हो छुए के जुगार बा। और ये बहुत धन्यवाद। अरे हमारा जवानी के कहानी बड़ी यार बा कोना राना तार के हो छुए के जुगार बा। जब हमारे सुन लेते कोई बहना कोई बहना लगन भी गाना बाजी डायरेक्टर है मतलब तो कौन पाल जी हुई ना काम मिले बने आधा जो हिरान के है आधा बबुआन के तो जाए दे अभी सब ना करेगा सब लोग रिक्वेस्ट बा अरे से चल बोला कौन बात इंटरटेनमेंट के माध्यम से देखते रहेगा ये जान सब जात के हिस्सा पूरा भोजपुरी का समाज के देख छुए कोई देना बुझले बबुआ के खुश तो ही रहना तेरा नाम में तो बाजा करूंगी अच्छा हो ये सुने कमरा अच्छा लगा। अरे अरे टेंशन मत ले साउंड में लगा उधर खड़ी जब कमर अंदाज और एक्सप्रेशन कमाल करा गया। संजय पिसई दे जवानी के लाहौर में तोहरा खातिर मार होला बलिया बकसर में तो ये उजा कंफ्यूजन लगता। अच्छा अरे खुद के सुनो स्टेज पे लगोरी छापरा के छौड़ा नहीं तोहरा के छोड़ी ई जवानी तो खेसारी लूट कोई बहना अच्छा कमाल मूड बना देता गाना
करो लोग अब जाके अरे मैं दोबारा हिबे ना गाना ही होला बजावे वाला देखला से कम ज्यादा है गाना के सुनला में मजा आवता जबरदस्त बाटे सब कुछ टीम में जातना आप देखनी है रानी जी के साथ हम भी ज्ञान पेले बनी अच्छा एक्ट्रेस है सपोर्टिव है इनका एक्सप्रेशन काफी अच्छा लगे लाटे और इनका अंदाज तब जानते बन जा और के काम शूट पेले हमारा शिल्पी राज के आवाज बटे खेसारी लाल यादव के साथ और गाना बाज गिल बा लिरिक्स विशाल भारती जी बाड़े म्यूजिक शर्मा विजय चौहान जी कंपोजर बाड़े वीडियो डायरेक्टर पवन पाल जी बोलबे कहीं का रानी जी के साथ वही काम करेले दिल्ली में आजकल टॉप पे शूट करेले तो आप लोग के कैसा लगा रिएक्शन जरूर बताइए गाना जबरदस्त बा सुने लायक बा और डीजे पे बजावे लायक बा और वीडियो भी देखे लायक बा जबरदस्त बाटे दुदू के हीरोइन बा कम बात भाई ऐसे एगो हीरोइन लेवल में दुदू के हीरोइन के साथ आप लोग को दिखा देले कम बात दूसरी हीरोइन के नाम का है आप लोग बताइए आप लोग जरूर बताइए कैसा लगा आप लोग का रिएक्शन नीचे कमेंट्स में ज्यादा ज्यादा शेयर कर जा लाइक कर जाता नहीं हमने थाकियो बिल में बैक टू बैक तीसरा रिएक्शन जन्माष्टमी पर भूखल एकता बनाए के रखी जा।